पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। तिलक के पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। तिलक के पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। तिलक के पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। करे जावा जैसे फटो जैसे ककड़ी गे नदिया में तू दहिया जरहा डाली के अम्मा के लकड़ी गे। थारी दिहा करे जावा जैसे फटो जैसे ककड़ी गे नदिया में तू दहिया जरहा डाली के अम्मा के लकड़ी गे। क्रिया कराम गे तिलक के पैसा से किन दे कफन गे। तिलक के पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। इतने दिन के लिखल रहो हमनी दोनों के साथ गे अगला जन्म में हो तो जानू हमनी के मुलाकात गे। इतने दिन लिखल रहो हमनी दोनों के साथ गे अगला जन्म में हो तो जानू हमनी के मुलाकात गे। आशिक सनोज से फोटो न मिलान गे तिलक के पैसा से किन दे कफन गे मारब त मड़ावे में कदी हाँ दफन गे। तिलक के पैसा से किन दे कफन